लक्ष्मी हे? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे गा। मैं अतका दिन ले सोच नहीं पाए रहे रे। काला? वो तुम्हर लक्ष्मी हे कके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहे रे। मैं कहाँ गे रहे मोर छोटे भाई इंदल? ते घर में नहीं रहे, तोला नांगर फांदे रही। ए, हैं? नांगर फांदे बर गे रहे। हैं? नांगर फांदे गे रहे। ते? हाँ। त नांगर फांदे बर गे, त नांगर फांद के पार में बइठे रहे। नहीं, नहीं, मुठिया ला धर के जोतत रहे। हाँ, तो फंदा रहे नहीं। हाँ, फंदा रहे हैं भाई। ते नहीं फंदा रहे, नांगर चलही। सही बात हे इंदल। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भनोनन भनोनन करी। हमर घर में दूध दही बड़ होथे जी। वो दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, ओकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भनोनन भनोनन करत रहे। का के माछी समझे इंदल? वो तुम्हर लक्ष्मी हे? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो मैं जान डारे दुलार। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर माछी जोड़ा भनन भनन कर। ए, का लक्ष्मी समझे? घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के। वाह, मैं कोठा के कहा था। कोठा के। आ, घर के लक्ष्मी, आ। चल बिचारी। चलो। हेलो। संजय भाई की तरफ से 10 का पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, बता दे, शुक्रिया अदा करता। अउ का कहाथे? वो पहली ले कहे रहिसे वो हा। पहले ले? हाँ, बिना मात्रा के। ए, कोई दुनिया में देखस? हाँ, बिना मात्रा के गाबे कइसे गा? दुनिया में बिना मात्रा के गाना रथे? हाँ, तो फोकट दिसे। पैसा ला वापस कर दे। काबर? बिना मात्रा के गाना नहीं रहे। ए, होही तो दिसे जी। तो कौन सा पुराण में है? कति पुराण में ज्यादा ज्ञान है? वाल्मीकि रामायण। वाल्मीकि? तो तुलसी कृत? नहीं, नहीं, नहीं। तो कौन सा रामायण में है? दीपक रामायण देखे हस? दीपक रामायण? हाँ। मैं नहीं देखे हूँ। वो गुटका मोर करा हे रे। हे फिर देख। हैं? जल्दी देख। देखो। देख। अब 10-10, 20-20 रुपया ला काबर फिरोबे रे? एको ठन मुटका मिल जाही। मिल गए? हाँ। ये तो घड़ी मिल जाही। वहाँ का जब देखे लाग थे। मिल गए जी? हाय दे हे। चल तो फिर सुना। ये बाँच के पैसा हे। बिना मात्रा गाना सुना। हाय दे हे। देख, मात्रा लगत हे। हाँ। हाँ कहत की मात्रा। हूँ कहत की मात्रा। हाँ हो। कुछ भी बोलबे मात्रा लगथे। लगथे। हाँ। सोच समझ के गाबे। आ कहत। आ कहत के मात्रा। आ। एमे नहीं लगत हे। नहीं लगत हे। ये छोटे आय। आ, अस भा भा गत गा गा कलकत जब चाल रा। अस भा भा गत गा गा कलकत जब चाल रा। टक टक टब मटरा बठबा देखबा हबड़ा पाल रा। टक टक टब मटरा बठबा देखबा हबड़ा पाल रा। ए परसापाली के, हाँ। ए गांव के मन ला ते बुद्धू बनात हस। कैसे? आजकल कोई भकवा नहीं है। हाँ। सब शिक्षित है। हाँ। काला काटा माटा साटा माटा करत हे यार। हाँ। कोई भी कलाकार हर गाना बनाथे। गाना बनाथे। ओ गाना का अर्थ रथे। अर्थ रथे। तोर गाना का तो कोई अर्थ नहीं यार। कैसे अर्थ नहीं? कैसे अर्थ? हाँ। काला काटा माटा, साटा माटा, माटा माटा, का माटा यार? हमारू के माटा है। हाँ, झर्रा दियो खाबे। का माटा है? माटा है, हाँ? का माटा माटा करत हस? तो अर्थ चाहिए। तोर गाना का अर्थ नहीं है। अरे भैया, मैं तोला कहत हूँ। कैसे कहत हस? आ, आ भाई, गीत गात गात जबो कहाँ? कलकत्ता। टिकट काट के मोटर बैठ के जाके देखबो का? हावड़ा पुल। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक, अजय चल, अजय चल, अजय। आ, आ भाई, गीत गात गात जाबो कहाँ? कलकत्ता। टिकट काट के मोटर बैठ के जाके देखबो का? हावड़ा पुल। चल तो एक बार रिवर्स कर। समझबे? रिवर्स कर, मैं समझहूँ। अस भ भ ग त ग ग कलकत्ता जब चल रा। अस भ भ ग त ग ग कलकत्ता जब चल रा। टिकट कटबा मोटर बैठबा देखबा हमर पालर। टिकट कटबा मोटर बैठबा देखबा हमर पालर। ठीक, ये बिना मात्रा के गाना हे। तोर गाना में एक ठो मात्रा लगना चाहिए। हैं? एक ठो मात्रा लगना चाहिए। मात्रा लगना चाहिए? हाँ। काबर? कौन सा मात्रा लगाबे? हाँ। आ के। हाँ, दे, 40 रुपया दे। काबर? हाँ? बिना मात्रा में 20 रुपया, तो मात्रा लगा, 40 नहीं लागे। ठीक है, सब में लगना चाहिए, एको ठी में नहीं छूटना चाहिए। 40 रुपया, 50 रुपया दूँ। देबे? आ के मात्रा लगा। आ, लगत हे। आ, लगत हे। हाँ, लगत हे। आ, अस भा भा ग त गा गा कलकत्ता जब चाल। टिकट कटबा मोटर बैठबा देखबा हमर पाल। गी गी गिटी गी गी किली किटी गिली किली। मीटर बैठबे देखबे हेबड़ी पीली। गु गु गुतु गु गु कुलु कुतु जुबु छुलुरु। टुकु टुकु टुबु मोटरो बोठुबो जोगबो होबड़ो पोलुरु। एक मिनट। ऐसे भे, मैं जानदार हूँ। हैं? ते ए, ऐ, ओ, औ, हाँ। सब मात्रा लगा डारबे। हाँ। अंग के मात्रा लगा। यानी कि तोर के पैसा नहीं है। अंग के मात्रा तो लगा, पैसा दूँ। तब देबे तो? हाँ। असक भंग भंग गतंग गंग गंग कलंग कतंग जब चाल रंग, टंग टंग टटंग बंग मटरंग बठंग बंग गेग बंग हबड़ंग पाल रंग, अस बहा बहा गत गहा गहा कल कत जहा चाल रहा, टक टक टहा मटर बटहा देग बा हबड़ पहल रहा। दे। Very good. ए, भेली गुड़ कथे, लेढ़ा गुड़ नहीं मिलत हे तेहा। शक्कर के चालू हे। इंदल। हाय। चल बुला ओला। चल बला। चल बिचारी आजा। चल बला। ए दे आ गे रे। चलो। गोड़ी के गंवा गे बिटिया। चल बे। जियत रहो, जियत रहो, जियत रहो। गोड़ के गंवा गे बिटिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया। गोड़ के गंवा गे बिटिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिटिया। इंदल। ओए। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। हाँ। गोड़ के गंवा के बिछिया। बिछिया। इंदल। होय। आह। सोना के बिछिया हे। ओहो। या चांदी के बिछिया हे। ओहो, कि पीतल के। हाँ, पीतल के बिछिया हे। कि लोहा के। ए, लोहा के नहीं, घर में गंवाए हे, या तरिया में या नदिया में गंवाए हे। कोन जगह गंवाइस हे? ये दुख के बात ला हमन ला गोहरात हे दोनों भाई ला। गोहरात हे? गोहरात हे। त खोजन जाबो। कहाँ ला? हैं? कहाँ, तरिया ला? तरिया नरवा। अरे खोजे जाबे तो भी नहीं मिले। तो बताही त तो का कतेक ले गंवाइस हे तेला? इही बात ला तो मैं तोला पूछत हूँ। अच्छा? हाँ। ओहो। कहाँ गंवाए हे? इंदल, हैं? ये कोन हे? एला तो मैं पहचानत नहीं हूँ यार। हैं? ये कोन हे? कहाँ ले आथे, कहाँ जाथे? कहाँ ले आथे, कहाँ जाथे? हाँ, बिछिया के बात ला कहत हे। कहत हे। इंदल। हैं? तेला पहचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर ए रे। ए! रातो, हैं? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे? किसे दिखत हे? साड़ी पहने, साया पहने, ब्लाउज पहने। ब्लाउज पहने हे। मुड़ में एक ठन लोटा ला बोहे। बोहे। आधे रात के समय में आवत हे। पुन्नी के चंदा रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। देख ना। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभू नहीं देखे रहे हूँ इंदल। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कैसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पर। ए! हैं? सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। तेला नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। हैं? देवी हे। सही खात? सही खात देवी हे। तो देवी ला तो बोहो के बोलथे, किसे रेंगत रेंगत आथे रे? ए! हैं? वो कांवर वाला देवी नो हे। कौन देवी हे? कलयुग में नारी मन देवी होथे। देवी हे? हाँ। प्रगट होही? अगर ओकर सेवा करबे, त प्रगट हो जाही मोर भाई। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धान में ब्लड त किसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जाने? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चा के बात। बाल बच्चा के बात। ए चीज ला बताही गा। अउ धान के नहीं जाने? ओला नहीं जाने रे इंदल। वो देवी हे। देवी हे। मैं सेवा करके प्रगट करत हों, तो एकरा रहे रा रे। जा। संबलपुर के समलाई देवी, अउ डोंगरगढ़ बमलाई ओ। ए परसापाली ग्राम में तोला धर के आए हों देवी। मोर पाट ला मारबे, पेट ला नहीं मारबे ओ। ए चार दे ददा के सामने में दू ठन चूरी गिरा दे ओ। मैं कहत हों तोला, सुनत हस कि नहीं रे? ए घाम में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी। तोर पाँव में लीमो के पूजा परही ओ। ते किसे कठला दे हस रे? छाती लेबे तो छाती दिहों, बाहाँ लेबे तो बाहाँ दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगस त मैं देने वाला तैयार हों देवी। इसने देवी में कीरा परे रे। साला बढ़िया कर करके दिमाग खराब होगे। अउ ओला देवी कहाथे। वो देखाई तो देखाई, सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखाई तो देखाई, सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। इंदल। हैं? नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, हाँ। तोला श्राप दे रहतिस। का दे रहतिस? श्राप। हीरा किसे मैं बिना ला खोजत हों श्राप। अरे खाना के पहले एक पाव नहीं देवत का यार। कतक लागही रे? ए, 40 में बनही है। ए, हैं? श्राप दे तो का होबे? मतवार? हैं, मतवार वाला श्राप नोहे। कौन श्राप हे? अगर तोला श्राप दिही ना, हाँ? त जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ई जल के राख किसे रहिथे रे? भस्म हो जाबे, अता पता कुछ नहीं चले। राख। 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 तो राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे? देख, लइका भी होय नहीं हे, लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्यवाणी। लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। टिको टाको रेंगे बर धरही त आगी बुगी ले बचा के राख। 5 साल के होगे त बने खवा पिया के राख। 10 साल के होगे त लड़ई झगड़ा ले बचा के राख। 20 साल के होगे त बर बिहाव करके राख। 40 साल के होगे त घर के सियान बना के राख। 60 साल के होगे त गोटा लौठी धरा के राख। 80 साल के होगे त कौआ के झोला बचा के राख। जीव छूटे बर धरही त चिता ल बना के राख। चार खान में बोह के ले जाके चिता में सुता के राख। अउ तरी डहार ले आगी धरा दे त जर के होगे राख के राख। एला कथे राख। शाबाश। ए, शाबाश खतम होगे, चाह पानी मिलही आप। इंदल। ओए। एला नहीं चिन्हत हस? ए सती नारी ए गा। सती नारी ए? सती नारी ए इंदल, सती नारी ए गा। अउ कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी अउ शंकर भगवान ला पूजे बर जात हे? ए, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ, मंदिर जात हे तरिया पार। रात एकर तो बिहाव हो गिसे काय रे? हाँ, एकर बिहाव हो गे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सेंदूर। ए, वइसे नहीं कहे। हैं? हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर। मांग में सिंदूर। कथे। हवे नहीं? हवे। एकर पति कहाँ हे? घर में। अरे कहाँ जात हे? तरिया पार के मंदिर जात हे। अरे कोन हे? सती नारी हे। हट, नोहे सती। कइसे? वो सती हे। कइसे नोहे? ते भागवत सुने हस? भागवत? हाँ। मैं तो कभू नहीं सुना। भागवत में भगवान का कहिसे? का कहे? नहीं जानत? हाँ। जे नारी मोरो भावे थाई। जे नारी मोरो भावे थाई, स्वामी संगो दे मोदे पाई। बोले गोविंदो टेड़ा पाटी, तासा गा रांधे हो मुनगा भाजी। उल्टा सीधा भागवत गात हस। कइसे? मस्त भागवत ला ढीले हरे के मगन होके नाचत हस। त का हो गे? ये भागवत नो हे, पहली गाय तेने हरे। हाँ। अबे कइसे गात हस? कइसे? भोले गोविंदो टेढ़ा पाटी, का साग रांधे मुनगा भाजी। अइसे कोई कही जी? ते काय नहीं जानस? काय? अरे पगला, ते पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। अउ विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत का विज्ञापन हे रे। विज्ञापन बिना कुछ चलत हे? सब में विज्ञापन भरा आथे। देख भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहथे, तो ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही। अउ पति ला छोड़ के 24 घंटा मोर गोड़ में गिरे रह ले भी मोर दर्शन नहीं पाए कहथे। ते काबर तरिया पार ला मरे बर जाथे? भक्ति नारी हे गा। भक्ति ने? भक्ति नारी हे इंदल, भक्ति ने। एकर बार कते दिन रे? ए, चौड़ी वाला भक्ति नो हे। ओ। एकर श्रद्धा हे पूजा करे। शारदा भक्ति ने? हाँ? हाँ? कोन हे? हाँ? हाँ? इंदल। हाँ? इंदल। हाँ? इंदल, मैं नहीं बाचों रे। का हे? मोला कइसे कइसे लागत हे इंदल। का हो गे रे? इंदल। हाँ, किसे किसे लागे? मैं नहीं बाचों इंदल। का हो गे? ए अर्जुन। मोला बइहा भूतहा जइसे लगत हे। अर्जुन, जा तो पानी के बाटल आन बे, जा। पानी आन, जल्दी आन, जल्दी। कइसे करबे? तोर मुड़ में रितोबो। हाँ, मोला भूत धरे हे। तो किसे अच्छा नहीं लागत हे? इंदल, हाँ? अभी जो गाना गइस ना? गाना गइस? हाँ। हाँ। वो लड़की, ये आवाज में मैं पागल हूँ। आवाज में पागल हस? हाँ। काबर? काबर? हाँ? ये आवाज ला 20 साल के पहले सुने रहे हूँ। 20 साल के पहले सुने रहे? 20 साल के पहले सुने रहे हूँ। हाँ, कहाँ सुने रहे? आवाज स्कूल में। स्कूल में? स्कूल में सुने रहे। तो स्कूल में का करत रहे? पढ़े जात रहे। पढ़े जात रहे? Primary school. हाँ। ते एक कनी लड़की बन। मैं लड़की बनी हूँ? ते समझ पाबे तोला, अइसे बताहूँ तो समझ नहीं पास। छोटे लड़की बन ना। ए। लड़की बन ना, लड़का कन, छोटे कन। रा, रा, रा। तोला समझा, हाँ। ये आवाज में मैं काबर पागल हूँ, तेला समझ पा जाबे। लड़की बन गे। हाँ। ए स्कूल हे। स्कूल हे। ए बेंच हे। बेंच हे। यहाँ बैठ। हाँ। बैठ। आना जाना थोड़ा कम करो जी। हाँ। 24 घंटा आना हो जाना हो, आना हो जाना। हाँ। नीले रस्सी बांध दो, तो मैं बंद कर दो। ले। बन गे। हाँ, बन गे। ए स्कूल हे, स्कूल में बैठ गे। बैठे हो। बैठ गे ना? हाँ। बस। अउ ते कहाँ जाबे? या मोला बैठार के कहाँ जाबे रे? हाँ। जब मोर बाबूजी हाँ, बाबूजी। मोला स्कूल में भर्ती कर दिस। भर्ती कर दिस। मैं शुरू के दिन स्कूल आए। शुरू के दिन। हाँ। हाँ। स्कूल में ऐसे कदम रखे। कदम रखे। फट के मोर नजर लड़की के ऊपर पड़ गे। यानी कि मोर ऊपर का। हाँ। अभी मैं लड़की हूँ। हाँ, हाँ। पड़ गे। ओइसे लड़की मोर जिंदगी में कभू नहीं देखे रहेंव। हाँ, ओला देखते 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 मोर दिमाग खराब हो गे। अइसे आएंव अउ मोर जगह में मैं बइठ गेंव। बइठ गे। अउ लड़की ला मैं देखतेच हंव। देखतेच हस। हाँ, लड़की भी मोला देखत हे। त तो महूँ देखत हंव रे। अउ गुरुजी आगे में पढ़ात हे। ओती ध्यान नहीं हे। ओती ध्यान नहीं हे। हाँ। ओइसने ओइसने 5 साल हो गे मोला। 5 साल? भीतरे भीतर प्यार हो गे। भीतरे भीतर प्यार हो गे। लड़की से। अच्छा। कुछ बोले नहीं सक। बोला नहीं सकत हे। अगर बोल दूँ तो गुरुजी ला बता दिही तो स्कूल से निकाल दिही। निकाल दिही। या तो लड़की मार दिही। मार दे, डर हो गे। हाँ, डर हो गे। नहीं बोलत हे। बोले नहीं सके यार। हाँ। ओइसने ओइसने 10 साल हो गे। 10 साल? 10 साल। तले कुछ नहीं कहत हस। तभो ले कुछ बोल नहीं सके। बाबा रे, तोर प्यार रे। 15 साल होइस। हाँ। हिम्मत करेंव। जवान हो गे। जवान हो गेंव, आज गोठियाहूँ कहिके। अच्छा। हाँ। हाँ। जब छुट्टी होइस ना 4 बजे। हाँ, 4 बजे। मैं फट से स्कूल से पहले निकल गेंव। पहले निकल गे। 4 बजे छुट्टी हो गे, मैं स्कूल के गेट के बाहर में खड़े हंव। तें आ बा। हाँ? आ ना, तें लड़की हस, आ ना। आ ना। मतलब तें छेंके हस? हाँ, आज बात करहूँ कहिके तोला छेंके हंव, आ। मैं लड़की हूँ। हाँ, आ ना। ए, इसने धर डारे रे। अइसे धर लेंव। हैं? अउ लड़की के नाम का नाम रहिस जानथस? का नाम रहिस? गंगा। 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 हैं? तोर से मोला प्यार हो गे गंगा। अइसे? मोला पढ़े लिखे के दिल नहीं लगत हे गंगा। अच्छा। सच में गंगा, मैं तोर प्यार में पागल हूँ गंगा। मैं तोर से शादी करना चाहत हूँ गंगा। हाँ। अगर तें नहीं कबे न गंगा, हाँ। तो मैं जहर खा के मर जाहूँ गंगा। नहीं, नहीं, ऐसे मत करबे दुलार। मैं जब ले तोला देखे हूँ, मोर दिल में बसा ले हूँ दुलार। मैं लड़की हूँ तो बोल नहीं सकत रहें, आज तें बोल दे तो मैं बता देत हूँ। जब शादी करिहूँ, तोरे जगह शादी करिहूँ। मैं तोला बहुत प्यार करत हूँ दुलार। जब ले मैं तोला देखे हूँ, मैं बहुत प्यार करत हूँ दुलार। तोरे जगह शादी करहूँ दुलार। बस, ओइसने कहिस। मैं तो जानत हूँ ओइसने कहिस होही कहिके। तो मैं कहें, हैं? गंगा, हैं? तें जा तोर दाई ददा ला, हाँ, बोलबे। बोलबे। मैं जात हूँ मोर दाई ददा ला बोलहूँ। अच्छा। अब चल दे ना तें। तो मोर दाई ददा कहाँ हे? जा ना। हैं? कते? ये तो दाई बइठिस हे। हैं? एक मिनट। हैं? मोर बाप बन। बाप? बाप। ए, लड़की बने तो बाप बने मत रहा रे, आ। आ बेटा। बाबूजी। हाँ, काय बेटा? काय रे? मोर एक ठो मकसद ला पूरा कर दे ना बाबूजी। का, मोटरसाइकिल? नहीं बाबूजी। हाँ, काय? मोला पढ़े लिखे के दिल नहीं लगत हे बाबूजी। कइसे, बीमार हो गे? हैं? नहीं बाबूजी। हाँ, काय? मैं छेरी आप? लागत। एक लड़की से, हाँ? एक गंगा नाम के लड़की से हाँ? मैं प्यार करत हूँ बाबूजी। प्यार? ये 10 झन, 20 झन काबर आना जाना करत हैं, कहत हूँ। हाँ? हेले? हाँ? बाबूजी, हाँ? मोला गंगा नाम के लड़की से मोला प्यार हो गे बाबूजी। अच्छा। हाँ, तें मोला पढ़े लिखे के दिल लगत हे बाबूजी, तें ओकर से मोला शादी करा दे। अगर शादी नहीं कराबे ना, हाँ? तो मैं जहर खा के मर जाहूँ बाबूजी। पागल होत हस? एकलौता लड़का हे, पढ़ा लिखा के कुछ आदमी बना दे सोच के तोला खर्चा करके पढ़ात हँव, तो पढ़न जात हस कि प्यार करन जात हस रे? हैं? अब बाप के सामने गंगा नाम के लड़की, गंगा काकर घर बेटी जानथस? बड़े घर के लड़की, आसमान अउ धरती कभी मिलन हो सकथे पागल? सपना देखत हस? पढ़न जाथे, प्यार कर जाथे, बंद कर पढ़ई लिखई, नांगर फांदबे नांगर। बस, ओइसने मोर बाबूजी कहिस। मैं तो जानत हूँ ओइसने कहिस होही कहिके। वही दिन से मैं हाँ? वो गंगा से बिछड़े हूँ। हाँ, तो बिछड़े तो जा, देख के आ जाबे, जा। अभी गाना गाइस ना, हाँ? गंगा के आवाज जैसे लगत हे। ओकर आवाज लागत हे, जा, देख के आ जाबे, चंगई से जा। भाई रहे तो भार सहे। वाह। तें मोर छोटे भाई हस। हाँ, तो छोटे भाई तो कैसे करूँ? तें पूछ के आ। कोन ला? ओही ला। कैसे पूछ के? तें काकरो से प्यार करे हस का वो कबे? ए, मोला मार नी खवाही गा। कोनो लड़के ला जाके। हैं? हाँ, ननकी के तरफ से, हैं? मनकी, हाँ, मनकी के रहने वाले के तरफ से 30 रुपया पुरस्कार में दिए हैं, उनकी जीवन भक्ति की जय। तो जा ना पूछ के आबे गा। जा ना यार, अरे पूछ के। गंगा हे तो जा, मैं कैसे करूँ यार प्यार कर सके के? जा यार, एक करी तोर पाँव परत हूँ इधर। ए, खुशी रह। नहीं जास। मैं नहीं जाऊँ। नहीं जास। ए, कौन का के प्यार कर सकत बे जाके? एक तो छोटे से काम ला करे नहीं सकत। वो छोटे काम हे, प्यार करत कह के दूर रहा पर दे दिही। ठीक है। तें प्यार करबे, मैं मार खाहूँ। तें नहीं जास ना? मैं नहीं जाऊँ। नहीं जास? नहीं जाऊँ। किसे करबे? फांसी लगा के मरिहंव। हाँ? फांसी लगा के मरिहंव तोर नाम से। मोर नाम हे? हाँ, तोला तुरंत बांध के लेही बसना थाना वाला मन। अंदर? अंदर जाबे। आ तोर जाही जान। मोर जान जाही। पागल होथस, हैं? अरे पगला आदमी मर जाय ले दोबारा नहीं आय, समझे? अब मैं मार खा जाहूँ ना, तो सूजी सुजा दवा का आराम हो जाहूँ, बंद कर। जाबे? हाँ। फिर जा। देख तो मरिहंव कहाथे। आई मर जाही तो दोबारा आही? ले भाई मार खा जाहूँ तो सूजी सुजा दवा, हाँ नहीं। लेकिन किसे कबे का प्यार कर सकती है? हैं? अउ नहीं कहा।